एकच घडीत एकच सन्निवेश दुसऱ्या दुसऱ्या मनशांक वेगवेगळो अणभव आनी वेगवेगळी प्रतिक्रिया ताचेर जावन येता. आज आमी मरी एलिझाबेथीची भेट करचो हे फेस्त आमी संभ्रमत आसतना जिविता वयर थोडो वेळ नियाळ करूंक आमी प्रयत्न करया. एका काजरी जोड्याची आशा कितें? आपल्या काजरी जिविताचो फळ जावन आपणाक भुरगीं बाळां जायचे म्हणली आशा. आनी केन्ना ही काजरी चली आपल्या कुसव्यांत भुरग्याचे देणे घेता तेन्ना थंयसर संतोष संभ्रम आचरण घडता. कित्याक थंयसर एक जीव उब जाला. ते देखून जिवीत ती संभ्रमतात. देवाच्या देण्यान तांकां हे जिवीत फावो जाला म्हळ्यार भरवशान ती संभ्रमतात आनी आचरसितात. जायतीं वर्सां काजरी जियोवन जर त्या काजरी जोड्यांक भुरगीं ना तर खंडी जावन आमी जाणाव तांच्या जिवितांत कितले कश्ट दूख आसात. पूण देवाच्या दयेन जायत्या वर्सां उपरांत तांकां भुरग्यांचे देणे फावो जाले तर त्या स्त्रियेन आपल्या कुसव्यांत भुरग्याचे देणे घेतले तर थंयसर दुसरोच संभ्रम, एक आजाप, एक देवाचे देणे आमच्या मागण्याचे फळ जावन आमकां हे भुरग्याचे देणे फावो जाला म्हणून देवाक दिन वाचतात, देवाक अर्गां पटयतात आनी ते दिन वाचनेचे संभ्रम तांच्या जिवितांत ती करतात. जायते दाखले आमच्या समाजांत आसात असले. एक आंकवार चली जर ती गर्भेस जाली तर त्या चलयेतय आनी तिच्या सांगात्यातय भिरांत लस आनी ह्या मनोभावान ती तांच्या कुसव्यांत असल्या भुरग्याक लागाड काडूंक नास करूंक ती आलोचन करतात. घडीत एकच कुसव्यांत भुरग्याक घेवचें पूण प्रतिक्रिया दुसरी दुसरी वेगवेगळी. काजरी जोड्या थंयसर भुरग्याचे देणे येतना संतोष संभ्रम थंयसर घडटा. उतार प्रयेक ह्या जायते वर्सां उपरांत भुरग्यांचे देणे येतना थंयसर देवाची दिन वाचनी अर्गां तांच्या मतींत येतात. आंकवार चलयेक आनी त्या सांगात्याक भिरांत लज भोगता. भाव भयणीनो, जिवीत आसा संभ्रमूंक, जिविताचो आसा आचरण करूंक. कित्याक म्हळ्यार हर एक जीव देवाची रचना. त्या देखून त्या हर एका जिवाक मान गौरव फावो. हर एका जिवाक मान गौरव फावो. तेच आमी आयच्या पयल्या वाचपांत आमी आयकले. हर एकल्याक मानान गौरवान आमी लेखी जाय. कित्याक तो जीव जावन आसा देवाची रचना. पळयात मरी आनी एलिझाबेथीची भेट. कसली भेट ती? दोन एक्स्ट्रीम सिच्युएशन तांच्या जिवितांत. मरी आंकवार चली, तरणी प्राय तिची पण गर्भेस जाल्या. एलिझाबेथ उतार प्रायेर पावलेली, वांजरी म्हूण लेखलेली, ती गर्भेस्त जाल्या. ही दोगांय सांगाता येतात आनी तांची प्रतिक्रिया कितें? घडीत एकच दोगांयच्या कुसव्यांत भुरग्यांचे देणे फावो जाला. पूण तांची प्रतिक्रिया कसली ती सांगाता मेळटात. कित्याक जिवीत संभ्रमूंक न्हय जिवीत नास करूंक, जिविताक मान दिवंक न्हय जिविताक
लजेन घालूंक जिवीत उखलून धरूंक न्हय आपल्या कुसव्यांतले ओडण काडूंक मोरी एलिझाबेथेक नमन करता आनी एलिझाबेथ मरियेक नमन करता कित्याक तांणी एकामेका तांचो मान गौरव तांणी पळयलो तांच्या कुसव्यांत आसल्या बाळकाचो मान आनी गौरव तांणी पळयलो ते देखून एकामेका ती गौरव दितात तितलेंच न्ही तांच्या कुसव्यांत असल्या भुरगीं जाल्यार एकामेका मानान गौरवान ती नमन करतात आमकां संदेश कितें संदेश इतलोच जीव उखलून धरा जिवीत संभ्रमा जिवीत आचरण करा गर्भपाता विरोध वैयक्तिक झुज मांडा जिवीत संभ्रमा आचरण करा जिवीत येता आसतना संतोष पावा गर्भपाता विरोध झुज मांडा पळयात आमच्या समाजांत कितलेशीं जाणां आपल्या कुसव्यात आवर त्या नेणतुल्या भुरग्यांक ओडन खाडन कुडकेकन उडयतात काजरी जोडी तरणाटी आंकवार सल आनी चलयो एका कुशीन जायती काजरी जोडी भुरग्यांची देणे मेळोवंक मागून नोवेना धरून जायते प्रयत्न करतात तर आनीक कुशीन भुरग्यांची देणे मेळ्ळी जायती जाणां त्या भुरग्याचे देणे नास करून काळोखांत उडयतात कशी आसा आमची समाज कसले मोल आमी दिता ह्या जिविताक ह्या जिवाक एकलो दक्तेर अशें म्हणटा आजकाल एबॉर्शन म्हळ्यार ब्युटी पार्लराक गेल्ले बरी तितले सलीस जाला आमी कित्याक ब्युटी पार्लराक वेता या एका सलूनाक कित्याक वेता जे कितें सड आसा ते काडूंक जर तर म्हज्या मांड्यार चड केस आसा तर आमी वचून थंयसर केस काडटा जे कितें नाका तें नितळ करूंक आमी प्रयत्न करता आज एबॉर्शन म्हळ्यार अशेंच जाला मस्त सलीसायेचें जाला त्या देखून आमी हर एकल्यान हाचे विरोध झुजोवंक जाय आनी प्रत्येक जाण क्रिस्तांवांनी कथोलीक क्रिस्तांवांनी हाचे विरोध झूज मांडूंक जाय वैयक्तीक रितीन आनी आमच्या कुटुंबान जाल्यार दादल्यानो जर तुका जीव उखलून धरूंक जायना तर जीव किर्लोवची खंयचीय कामां करिनाकात दादल्यानो जर तुका जीव उखलून धरूंक जायना तर जीव किर्लोवची खंयचीय कामां करिनाकात स्त्रियानो आनी चलयांनो जर तुमकां तुमच्या कुसव्यांत जिवीत संभ्रमूंक साध्य जायना तर जीव उपजोवची खंयचीय कामां करिनाकात मोगाचेनो जीव घडसो एक्सपेरिमेंट करूंक न्हय जिवितांत खेळ मांडचो न्हय एक्सपेरिमेंट करचें न्हय बगार जीव आसा तो जियोंक आनी संभ्रमूंक जिविता वयर एक्सपेरिमेंट करिनाकात जिवीत संभ्रमा आचरण करा उजवाड पळोवंक आशेमच्या बाळकाक काळोखांत दस काळोख दाखयनाकात आज मोरी आनी एलिझाबेथ आमी सर्वांक देख जावं दी तांचे प्रमाणे तांचे भाशेन आमी जिवीत संभ्रमूंक प्रयत्न करया जिवाक मोल दिवया जिवाक मान गौरव दिया आनी खंडीत जावन त्या देवाचे आशिर्वाद आम्हा सर्वांचेर आसतले तीच कृपा तसो सर्वेस्पर देव आमकां हर एकल्यांक फावो करून दी म्हूण आमी खालतेपणी ह्या मिसाच्या बलिदानांत मागया.